नमस्कार मुखिया जी। नमस्कार नमस्कार गजेंद्र। हाँ हाँ विदेश से आ गेला। हाँ मुखिया जी आ गेली। छुट्टिए में आयल हो। हाँ हाँ मुखिया जी छुट्टिए में आयल बड़ी। अब फिर कहिया जाए बता। है मुखिया जी आयला हमरा 2-4 दिन होबे कलक आ अपने कहे लगली कहिया जाब माने हमरा आयला से अपने के कुछ तकलीफ बका है मर्द गांव समाज के लोग बड़ा काहे तकलीफ लागी मर्द देख लेला पर खुशी होखल त माने बात कथी हवा नु कि तोहनी जब वहाँ रहल विदेशवा में हाँ। तो कहल कि जाई तेरी घरे अब ना आम ओतही कोनो बिजनेस कराम ओतही अपन मतलब कोनो रोजगारी क के रह माने यहाँ ना आम क के कहल लोगन आ जब आवला तब निकल जाला जब कहल तब निकल जाला तो वहाँ कहल कि ना मैं यहाँ आवला तब फिर निकल जाला आ केतना गोड़े अबो कर तो था न लगल कहिया अल फेसबुक पर पूछे बजे है कहिया आवे के घर है तो कहते हैं मर भल तो 2-4 दिन आला भेल है घरे आ रहा हाँ आल रही हो ना 1 महीने के छुट्टी में रही हो तो चूल्हा गोरना सा घरे आइए चूल्हे लगा गोरले रही आ फिर चल जाई तो वही से हम पूछ दिलिए में तकलीफ के कोनो बात ना है। अच्छा माने अपने कहे के मतलब में आई तो भेंट ना करी सीधा साधा कहूँ ना माने आई तो भेंट ना करी आ उन्हीं से फेसबुक में मैसेंजर में व्हाट्सएप में पाकल बात उगिली ना कही कि हम आए तो अपने से भेंट करम अपने चिंता ना करूँ चॉकलेट ले ले आए चॉकलेट का मटर दाना नहीं गो खियाई ना भेटबे ना करल आ कहीं धोखा से देखियो लेला तो तोरा से बेसी व्यस्त विदेशवा से बेसी व्यस्त रहल है। पूछबा कहाँ जाई फुआ किया ना हल्का फुल्का तनका बतवले वहाँ से बाप रे 12 बजे रात के वीडियो कॉल बाप रे हई बा हौ बा हई चीज हैंगी होता समाज विकास नया कथी बा और सब सुनाऊ खाली और सब सुनाऊ। अपने के एगो बात याद बा अपना ही के हम वीडियो कॉल कर रही 12 बजे रात में तो कल तू ही नु हाँ रे तू क्या कहले तो हम कहली कोनो नया समाचार सुनाओ ना तो अपने कह दिल रही एगो नया एक जोड़ी नया चप्पल किन लिया माने उ नया समाचार हो गेल ना माने हमने के मजाक समझी ना कथी करबे जेंगे पूछल घरे आके ना पूछबा आ विदेश में फुर्सत रहल ना कोनो भेटाल बा त मुखिया जी के वीडियो कॉल खाली करल लोगन। अच्छा मजाक सब छोड़ू मुखिया जी अपने एक बेर कहे ना नेताजी से कहिले कि संसद में आवाज उठावे के हमनी विदेश से आइले नु तो एगो मोबाइल से बेसी न ले आवे दिले एगो मोबाइल ले आम तो हेतना के टैक्से तीरे के पड़ी एगो LCD न ले आवे दी तो हेतना के वजन हो गेल तब लैपटॉप न ले आवे दी कही हई अलाउड नहीं कि हौ एला सबे तंग हो जाइले हमनी के हार जाइले नु तो कहिले माने एयरपोर्ट में भाई तू मोबाइलवे ले ले लैपटॉपवे ले ले कथी कल जा बताऊ नहीं तक कम से कम तक पहल करे के चाहिए नेपाल सरकार लग देखू पहले कितना अच्छा रहे कितनो किछो ले आई तो कोनो मतलब न रहे अब तो हमनी सोचली पूरा युवा सकिया चल विदेश बा हमनी सब सामान ले जाल जाई अब तो साफ इतना न दिक्कत हो गल बा कि हमनी तंग हो गल बाड़ी पहले कितना निमन रहे हमनी सोचली कि नया सरकार होई न तो सब बहुत सुविधा होई सारा किछो ले जाल जाई नहू न शोध पूछ होई उतना सब ठीक ठाक होई अब तो पहलहू से दिक्कत हो गल बा हैं अब कथी बानू अब तोहनी विदेश से आवला तो ओतही के पेनहल खचाड़ल मचाड़ल मोजा धले वाला ओने से वहाँ के अंडर बियर लेके यहाँ चलावला सेंडो गंजी धले वाला वही में सब लेके आवला ये मिलावा माने विदेश से तू वहाँ उ चीज छोड़ के ना आएबा आ गंजी सेंडो आ कथी लेके आवला मोबाइल कौन बड़का बात है विदेश से उतर मोबाइल ले उतर टॉर्च लेके उतर LED लेके उतर लैपटॉप लेके उतर ये कौन बड़का बात है। देखो नेपाल बहुत बड़का एयरपोर्ट हो गल बा बड़का देश के बड़का एयरपोर्ट स्टैंडर्ड हो गल हाई फाई लेके आ वही के बा तो 1 कुंटल सोना न लेके आवा 40 किलो गल जाई आ 60 किलो तोरा निकल जाई। हाँ मुखिया जी ठीक है तरी हमनियो समाचार में सुन ले रही सोना के बाद जब पकड़ाए लू तब सोना रहे आ कुछ दिन के बाद पीतर हो गेल आ मुखिया जी जब विरोध भेलू तब फेरू 40 किलो कट के फेरू 60 किलो सोना हो गेल गजारे हमर देश नेपाल सरकार की जय हो। आ तोहनी तो एक बार दब काम करला लोगन ओमे धले वाला खजूर ओमे धले वाला कथी तो अखट बलाय से धले वाला अंडर बियर कथी वजन पुगाले वाला गारे तो उन्हें तोरा के हैरान करी ओलन जोन बैठल है ओकरो तक निमन से होए के पड़ले कि ना तो लेके आवे के चाहिए सोना तो लेके आवेला अंडर बियर आ खजूर धा के ठीक है तारी हमनी सोना लेके आऊ आ पकड़ा जाऊ भीतर चल जाऊ ना बुढ़बा कहाँ के कैसे पकड़ते रे वही लंग सब सेटिंग हो जाला कैसे सेटिंग हो कैसे ना होता देखला जे पकड़ा ली सोना हो जाले पीतर तू ही कहला आ फेरू सोना होखले तो 40 किलो तोले गायब हो गए रहल आ बोडरवा पर गांजवा पकड़ल सा तो कहीं कहले जे गांजा छोड़े रहा फरार अरे पुलिस पकड़ाई था ये कितना दूर फरार होता है या खोते तो ना पकड़ाता तो हैंड टू हैंड सफा ऑन द स्पॉट
वही ले मिला ले वाला वही ले मिल जाए काम हो माने पैसा मिल जाले बच्ची हो हाँ जाए केतना कमाएबा कहिया ले विदेश कुछो न तिराई उ एके बेर में राजा प्रभु ना हो मुखिया जी, हम भाई सोना ले आवे के फेर में ना परम कहम अपने नु त ई अंडरवियर खजूर चॉकलेट मकलेट खाए वाला सामान से छोड़ देम कहम नु त खालिए चल आएम, मगर हई सोना ओना ले आवे के फेर में ना परम अपने लोगन हमनी समझी ले। बाप रे बाप ओ भाई लोगन विदेश से होई तारा नु त नेता उता के बात में ना पड़ियो, ई लोग बात कर देतो आ तोरा के फेर में परा देतो मालूम हो, ई लोग जिंदो में खा लवा आ मरनो में खा लवा।